नमस्कार दोस्तों, स्वागत बा रउरा लोग के फिर से एक नया पारिवारिक कहानी में। अगर कहानी अच्छा लगे तो लाइक और सब्सक्राइब करी और कमेंट के माध्यम से बताई कि ई कहानी रउरा लोग के कैसन लागल। रितिका और अजय आज बड़ा खुश रहसन। शादी के बाद उ पहला बार घूमे निकले रहसन। रितिका अपन गांव से पहला बार इतना दूर बाहर निकले रहे। गर्मी में पहाड़ के ठंडक ओकरा बड़ा ही रोमांचित करत रहे। रुई के तरह बर्फ के देख के उ लइका के तरह खुश भइल। 2 दिन पहाड़ पर घूम घूम के थके के बाद दोनों शिमला से चंडीगढ़ होते हुए दिल्ली आवे के कार्यक्रम बनैलसन। चंडीगढ़ शहर के खूबसूरती देख रितिका कहे लागल कि काश एजे हमार घर हुई। दोनों चंडीगढ़ से दिल्ली खातिर बस लेलसन और रात के 10 बजे दिल्ली आ गइलसन। अजय अपन एगो पुरान मित्र के दिल्ली आवे के सूचना देलस त उ दोस्त जो बड़ा ही गर्मजोशी से बात करत रहे, ओकर आवे के खबर सुन बड़ा चुप हो गइल। अजय बात संभालते हुए कहलस कि अगला सवेरे तोरा से मिलतानी और वो अपन मामा जी के फोन करके उनका घरे ठहरे चल गई। शंकरी गली में 30 मंजिल पर 2 छोटा छोटा कमरा में ओकर मामा जी अपन पूरा परिवार के साथ रहत रहे। रितिका ये सब देख के बड़ा ही आश्चर्य में पड़ गई कि गांव में बीघा भर के घर में रहे वाला मामा 2 कदम पर खत्म होखे वाला कमरा में कैसे रह लेवेलन। सवेरे जब उ मामी के साथे बाजार गईल त नीचे उतर तो दंग रह गईल, काहे कि ओइजा पानी बेचे वाला लइका पानी के बड़का बड़का बोतल लेके अलग अलग फ्लैट में पहुंचावत रहे। एक टैंकर से पानी लेवे खातिर ढेर मेहरानू एगो लाइन में खड़ा रहीसन। सब्जी मंडी के पास कचरा के पहाड़ और ओकरा से तेज बदबू आवत रहे। रात के समय रितिका के महक से लागल कि कोई चूहा मर गइल बा, मगर कचरा के पहाड़ देख के ओकर त सरे गुन गई। कुछ लोग सड़क के बीच के डिवाइडर और कुछ फ्लाईओवर के नीचे गंदा जगह में ही अपन असियाना बनैले रहन जा। दिल्ली दर्शन 2 दिन में पूरा कर रितिका अब उ अपन घरे खातिर लौटल चाहत रहे। उ अजय के दिल्ली छोड़ के गांव में ट्रैक्टर चलावे खातिर बार बार ताना मारत रहे, लेकिन दिल्ली में मजदूर वर्ग के स्थिति देख के ओकरा आज अपन पति के निर्णय पे गर्व महसूस भइल। दोस्तों, ई कहानी एजे समाप्त होता। अगर कहानी अच्छा लगे तो लाइक करें, सब्सक्राइब करें और कमेंट के माध्यम से ज़रूर बताएं कि ई कहानी कैसन बा। धन्यवाद।